मुकारे कान्हा पे मंदरी जहाँ गिले चला डिगी को कुले लिया डिगी डिगी जाम जाम उकारे कान्हा पे मंदरी उकारे कान्हा पे मंदरी तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पातारे घाटा थाना दो माहे से जिला पाकुड़ ताले राज दो जिला पाकुड़ ताले राज दो झारखंड तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पातारे घाटा थाना दो माहे से जिला पाकुड़ ताले राज दो जिला पाकुड़ ताले राज दो झारखंड बाड़ी पोस्ट ऑफिस पातारे घाटा थाना दो माहे से जिला बहादुर ताले राज दो जिला बहादुर ताले राज दो झारखंड मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पातारे घाटा थाना दो माहे जिला बहादुर ताले राज दो जिला बहादुर ताले राज दो झारखंड
जहाँ गिले चला डिगी कुकुली लिया डिगी डिगी रे जाम जाम उकारे काना पे मंदड़ी उकारे काना पे मंदड़ी तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पाथर घाटा ताना दो माही जिला बाकुड़ ताले राजो जिला बाकुड़ ताले राजो झारखंड ताना दो माहेशपुर जिला बाकुड़ ताले राजो जिला बाकुड़ ताले राजो झारखंड नहीं उसूल का ये ड्राप तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पाथर घाटा थाना दो माहेशपुर जिला बाकुड़ ताले राजो जिला बाकुड़ ताले राजो झारखंड oke kamu tak pakai duduknya, like dulu pokoknya dulu, nggak pakai dulu. Karena pe menderia bukan karena pe menderia बाड़ी पोस्ट ऑफिस पाथर घाटा थाना दो माहेशपुर जिला बाकुड़ ताले राजो जिला बाकुड़ ताले राजो झारखंड कहाँ है तू मासो गोय शादी में दो होते रात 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 हर मासो गोय शादी में दो होते रात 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 रात
बाड़ी पोस्ट ऑफिस पातर घाटा ताना दो माहितीपुर जिला पाकुड़ तले रायदो जिला पाकुड़ तले रायदो झारखंड तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पातर घाटा थाना दो माहितीपुर जिला पाकुड़ तले रायदो जिला पाकुड़ तले रायदो झारखंड गिर जाम जाम उकारे कनाते मंदरिया उकारे कनाते मंदरिया तू ताले मंदिर बाड़ी पोस्ट ऑफिस पातर घाटा ताना दो माहितीपुर जिला पाकुड़ तले रायदो जिला पाकुड़ तले रायदो झारखंड अरे ना हमको नहीं था हमको नहीं था अरे माँ बड़े तो पैसे नहीं था माँ अच्छा